हाँ तो एक ही हाथ से ताली ना बजेला। बता हम कहनी अपन छोटकी नंदी के कहो तू हमारे संगे चलत नहीं बहरी तो कहतली कि हम न जाइम वो भी तहरा संगे। काज नहीं क्या 2 दिन से हमरा से मुंह फुलैले बड़ी। एक तो ऐसे मित्र अकेले आ गेल बनी बताओ तो काहे भगवान बरिसवा ना तो पूरा एकदम बरिसा अच्छा से का एकदम मुंह लेखा बरसतले तनी तनी पूरा तुरंत शरीर भींग जाला। इससे अच्छा बनो कभी लुका जा बारिश से भींगे से बढ़िया बा। बाप रे का हो सुनीतवा के भाई ए हिजा बैठल बड़ा हो आ काहे मुंह लटकल बा कुछ भइल बा। ता तो ही बहुत कुछ भइल बा। हो ये माई का भइल बा हो हाँ? का भइल बा। छोड़ा लाज के बात बती होते तो हेला तो नहीं थे। मतलब को ऐसन का बात बा कि लाज के बात बा कोनो लड़की तन प्यार करके धोखा दे दिल बड़ी का। अरे वो तरले बरियार ताइन हो दिल बा तू ना जानबू। कांड हाँ कहो कोनो लड़की के बड़ा दुख के बात बा। अब हम ता तो ही तेतरा ते तो ही थपता में भरल थीथ बा। मतलब को ऐसन का बात बा कि तू दूसरा से बता ना सकेला। आ तेतरा से अपन समझनी उहे सरवा 420 बा। मतलब कोहे के का चाहता ल देखो बात ऐठन बा न कि तहारा से तो हम तो तू पूरा दाम में तोह देबू तो हमार थिताइत होई। हमरा के जुगल खोर समझता लो हैं कि एगो दूगो बात हमरा के बताइबा जाके गांव भर में पूरा थोरिया पीट के हाला करोम कई सुनीतवा के भाई ऐसन से कुल काम करता कांड करता। तो ही बोल तरू बतावो हमरा से खुल के बतावो हम केकरा के कहे जाई। बताई बे कहीं शरत पर का केहू ले तो हबू ना न। अब बा खोना काम के उसे हमार तो थम थाते तो ह आ तक अपना मर्द के कसम ना खैनी आ दूसरा के ए तो अपन दिल के बात तहारा के काहे बताई। हमार दिल के बात दिले में रहे तो अच्छा ठीक बात हार की रिया ई न भइल बात तिरिया था तरू तो हम तारे ते बतावत नहीं लेकिन जाना तरू तोहे में बारा सोते तो पलता मते अपन दिल के बात हम तो थे तो ओह नो मतलब कि पूरा दिल पर ना कोनो ईंटा मार देले बा ना एकदम धरा सदमा लागल बा। हां ए भगवान तनु मनी तो पाइल धकाइल बा उ घर जाई तो तन किसा दौर दौरी बह जाई। अब बाखो उल्टा सीधे बतियाबा मत डायरेक्ट बोला हमरा के समझ में नहीं की आवत समझ में नहीं थे आवत देख अब तो तनी दिल पर पत्थर रखे तो तनी बोलो जाने तरू ये दो हमार बोता रहे। अच्छा आ परबतिया के बतरी रहियो के कर परबतिया के पर्वतिया के बकड़ी हाँ। हां आ जान जा छरवा हमार बोकवा नु परबतिया के बकरिए थे प्यार करत रहे। का हो भोका बकरी में भी प्यार होखे लागल ओला तबे ने दन थथिया बरहेला बिना प्यारे के तू छुदा न तो तू बिना प्यारे ते पैदा होथल बारू थोड़े तोहरो माई बाप प्यार पहले होन तबे ने पैदा बारू। अब चुप रहलो कि ना हैं बोल चटना कहीं के बात बुरा लागेला हम ते बढ़िया बात नहीं तो हत एगो मर्द में रानो प्यार होला ठीक अब बोका बकरी में कहां से प्यार होखे लागल आज के अरे डेट में होला बाबू तबे न लइता फैता पैदा होला थन। अब तो हती भैंस भैंसा में प्यार ना होला ददहा ददही में प्यार ना होला आय होला ना होला वही तरह लेकिन वो लोग को तो एगो मर्द ना होखेला ना। ओहो प्यार में तरह में मरद के कौन सवाल बा भाई सोई कहतला हो तो फिर का भइल ओकरा आगे अब वो करे आगे ऐसन बात हो गई कि का हम कहें उहे तो खतरनाक बात बाटे। जान जा कि पर्वतिया के बतरी हमरा बोता तले से फरार हो गई ओही से सोच सोच के हमार तब बोकवा तोहरे रहे हमारे बुकावा रहे जाए तो बढ़िया हो गल एगो कपार के टेंशन हटल ना तो हमारा ना दिक्कत बाटे हमारो जीवा घबराता का बकवे से काम चलत रहे का ना यार यार तता हो जाई अब हमरा के जानते बारूती जीव ह लपटा गइल ह जौन बात बात हम असली कहा गइल ह हमू सोचतनी
कि भूत भविष्य वर्तमान में हाँ यदि हमारा कोनो लड़की से प्यार हो जाई तो हमारा तो उ लेते फरार हो जाई। लड़की ना फरार होके सन, लड़कवा लेके लड़किया के लेके भागेला सोन। के कहेला हो आधा काम लड़की के जौन बा न लड़का के बिदारे में रहेला ना लड़के वो लड़के से कम नहीं खे, ठीक, और लड़के भी लड़के से कम नहीं खे। अब हाँ। बतावा के कर गलती कहीं। अब का तो ही उहे तो सोच के बा हमरा सरवा पर बोकवा के करी आई कि पर्वतिया के बकरिया पे दरी आई। एगो बोका बोकरी के प्यार में इतना ही पागल होता। समझा कि अगर हम एकरा से प्यार करे लागो हम अपने मर्दा के छिपे तो हमरा पति मारे लगी नो। हे भगवान रुको मजा हमारा न तो न लड़की मेहरा से प्यार न थो न तो सरवा दिल तब टूटेला न तो अंदर से आत्मा रोवेला।